बिलासपुर जिला के रतनपुर थाना क्षेत्र के अंतर्गत लूटपाट करइया दू आरोपी मन ल रतनपुर पुलिस के द्वारा गिरफ्तार कर लेहे हे। मामला ये रहिस के संजय कुमार खरे, जेन ह बिलासपुर म काम के बाद अपन साथी मन के संग मोटरसाइकिल के अपन भरारी लहुट रहिस। ये दौरान करीब रात 8 बजे बिना नंबर के मोटरसाइकिल पल्सर सवार तीन बदमाश मन भरारी नहर के पास उंखर रास्ता रोक के मारपीट करत हुए ओकर कना ले मोबाइल फोन अउ नकदी रकम लूट ले रहिस, जेकर रिपोर्ट प्रार्थी द्वारा रतनपुर थाना म दर्ज कराए गइस। त स्थानीय पुलिस द्वारा ये मामला ला गंभीरता से लेवत छानबीन म जुट गइस, जेमा थाना प्रभारी के दिशा निर्देश म उप निरीक्षक रमेश पटेल के साथ उनकर सहयोगी आरक्षक मन द्वारा विवेचना के दौरान नाम दर्ज आरोपी विजय ध्रुव, राकेश वर्मा अउ राहुल वर्मा के घर म जाके दबिश दिहिस, जेमा दू आरोपी मन ल घर ले गिरफ्तार कर लेहे हे। रात की घटना है। संजय खरे नामक युवक अपने तीन चार साथियों के साथ अपने गांव भरारी आ रहा था बिलासपुर से पेंटिंग का काम करके। उसको जलसो गांव के तीन युवकों द्वारा रास्ते में रोक के मारपीट की गई और उनके मोबाइल और पैसे लूट लिए और उनकी रिपोर्ट पर से हम लोगों ने लूट का मामला तीन युवकों के खिलाफ कायम किया था और जिसमें से दो युवक गिरफ्तार हो गए हैं, एक युवक फरार है। तीन मोबाइल और 2000 रुपये नकद जो कि लूटे गए थे, बरामद कर लिए गए हैं और घटना में प्रयुक्त मोटरसाइकिल को भी हम लोगों ने जब्त किया है।